हरग नरक ही अठी है। खमा। लुगाई सुलक्षणा वे। अरे। घरे बाल गोपाल वे। अरे। धन संपत्ति री कमी नी वे। खमा। अन हवा हाथ धरती हूँ अधर हालो। हालो। जणो हमजणो हरग अठी है। अरे। बीजो हरग ऊपर कठी बणियोड़ो है कोनी। नीचे कठी हरग बणियोड़ो है कोनी। लिखियो भी के कुरी भोजन कुलखणी नार। अरे। अरे कुरी भोजन कुलखणी नार, घर अजिया तणो व्यवहार। अरे। और चौथो मैलो कापड़ो ए नरक निशाणी चार। बालक बोलन रतन रसण यासक घर रे द्वार। द्वार। और चौथी पीठ पवंग री है सरग निशाणी चार। वो हरग नरक अठे है। अरे। लुगाई सुलक्षणा वे। खमा। घर में बाल गोपाल वे। अरे। पछे तो ए तरुण सागर जी महाराज हुआ जैन संत। अरे। वो आपरी लेखनी में लिखियो। खमा। कि हरग चावे। अरे। तो कठी फिरण नी जरूरत है कोनी। आंख में राखणी शर्म। शर्म। जीभ राखणी नरम। नरम। दिल में राखणो मरम। मरम। और जेब राखणो गरम। हरग ऑटोमेटिक पगों हाल ना, कठी जावण नी जरूरत है कोनी। पर लुगाई तो पतिव्रता चाहिए। अरे। अन लुगाई तो एक लक्ष्मी रो रूप है। खमा। माँ जगदम्बा रो रूप है। अरे। लुगाई तो अपनी माँ बण रक्षा करे। अरे। अपनी भारजा बण रक्षा करे। अरे। अपनी बहन बण रक्षा करे। करे। अपनी बुआ बण रक्षा करे। अरे। हर तरीके हूँ। खमा। खाली लुगाई तो कालका रो रूप धारण नी करणो चाहिए। अरे। पछे तो महात्मा लिखियो भी है। अरे। कि हर कोई जोड़े हाथ कोमण आगे अनवी कैसा। कैसा। अरे हर कोई जोड़े हाथ कोमण आगे अनवी कैसा। अरे। अरे निमिया तिलोकी नाथ राधा आगे राजिया। राजिया। भगवान रे धके निमणो पड़ियो, लुगाई रे धके तो भगवान ने। अरे। आपे तो मिनख हो। खमा। आपे तो होई कहूं से। अरे।